ए चंदा, जब से मैं घर में आए हंव संगवारी हो, हेलो, हेलो। घर ला देखथों, एकदम सूना सूना लगत हे। ना जाने हमर यहाँ चंदा कहाँ गे हे, हेलो। कहाँ नहीं, एकर कोई पता नहीं हे। ए चंदा। अई का होगे नोनी भैया? चंदा, का बात? मैं तोला कब से आवाज लगात हंव, हाँ। ते कहाँ गे रहे हो? अइसे का? हाँ। अई मैं तो तरिया गे रहेंव पानी बर। तरिया गे रहे पानी, हाँ। वाह, चंदा। का बात हे? बात अइसन हे, मैं गांव के सियान हरों अउ सरपंच हरों। हाँ। सियान मन के कहना हे, आज पंचायत में बइठे रहेन ना, तो हमर कुछ काम पिछड़े हे। अइसे का? काम होबे नहीं करे हे, तो सियान मन के कहना हे, ते जल्दी रायपुर जा अउ काम ला जल्दी पास करा के ला, ताकि हमर मजदूर भाई मन ला काम मिले, अइसे कहना हे। अई सुनत हो नोनी भैया? हाँ। तुमन रायपुर जात हन कथो? हाँ, मैं रायपुर जाहूँ। अई अति बर घर दुआर खेत खार ला कोन संभालही यार? वास्तविक बात हे चंदा। हाँ। इतना बड़ा हमर संपत्ति हवे, एला सब झन जानत हे। अउ तोरो कहना बढ़िया हे। अउ ते कहत हस, ये घर ला कोन संभालही कहत हस ना? अरे हमर पड़ोसी भाई धांधू तो हवे हो। अई हमर देवर बाबू आगे। वो हवे भाई। अई तो मत कमाय ल गे रिहिस का? वो कमाय ल गे रिहिस हे। हाँ। लेकिन वहाँ से आगे हे, मैं आज देखे हंव। अई मैं सुंदर के जाय बर जात हंव बलाय बर। ले जल्दी जा बुला के ला। घर में रहो ना। जल्दी बुला के ला। अई ले देखे, अइसे डरी हमर देवर भौजी कहाँ होगे, भौजी कहाँ होगे, सही के दौड़ दौड़ के चाय पिए कोखी माय बहिनी, कोन जनी कहाँ जाथे, कहाँ जाथे, जाओ पता लगाओ। अई कहाँ हस वो चुलबुलिया? अई कहाँ गे रचिया? अई पाँव परत हंव बाबू। खुशी रह, तोर चुरी अमर रहे, पाँव कांटा मत गड़े। अई? अउ गड़े त आल पाल छेदा जाए। सुनत हस? अई त ते तो कमाय ल गे हस हैदराबाद, कब आ गेस ओ? आजे तो आए हंव, करम तरम सम्मेलन हे कि तब। अई, सुनत हस? हैं? तोर भैया रायपुर जाथे बाबू, तोला जल्दी बलाथे माँ कसम। मोला? अई? अरे चल। चल, चल, चल। भगवान खुश रखे धांधू, बड़ खुश नजर आत हस यार। त खुशी काबर नहीं रबो? अच्छा। हमर भैया बलाथे। हाँ, हाँ। हमू अंतागढ़ ले अभी आए हन। अभी आए हस। लेकिन धांधू, हैं? मैं तोला एक बात तो बुला रहे हंव भाई, मैं जात हंव रायपुर, समझे ना? अब इतना बड़ा हमर संपत्ति हवे, एकर देखभाल करइया कोई नहीं हे मोर भाई, समझे ना? मने घर के रखवारी मोला करे बर? ये दे, ते मोर मुंह के बात ला कहि देस, समझे ना? चाहे मैं तोला छोटे भाई समझों या नौकर के बतौर समझों मोर भाई, तैं हर ये घर के जिम्मेदारी तोला ठहरा के जाहूं कहत रहेंव गा। ये दे, हाँ। महूं परदेस जात रहेंव, परदेस नहीं जांव, तुंहरे घर जीवन यापन हमरे घर जीवन यापन ला चला लेबे। सही बात हे भैया, लेकिन एक बात हे धांधू, हैं? अउ हमर एक झन जो बहिनी हवे, हाँ। ओकरो कारोबार ला जानत हस, हाँ। माँ तुलसी के पूजा करथे, साथ साथ वो पढ़ई लिखई घलो काम करथे। हाँ। छोटे अबोध लइका हे मोर भाई, वहू ला ते याद दिला देबे गा। अच्छा, हाँ। हाँ। वो टुरी ल कथस? दुखिया ला कहत हंव गा। हाँ, दुखिया ला। एक काम कर, वो दुखिया ला घलो ते जल्दी बुला के ला। काबर? वो कहि देख भैया रायपुर गिस, अउ मोला एक भाखा नहीं बताइस कहिके। ये दे। मैं ओला बचपन से औलाद के बरोबर पाले हंव, एक भाखा वहू ला बतातेंव, ओकर बाद रायपुर जातेंव कथंव गा। ये दे। चल ठीक हे, जल्दी बुला के ला। जल्दी बुला के लात हंव भैया। काबर ये घर में मोला नौकरी करना हे, त भैंसी दोहूं, कुकरी चराय जाहूं, गरवा चरा, ये टूरी, अब टूरी कहाँ गे, तेला बलाय जाहूं। आवत हस वो, ते आ ले ले। काबर आज के बाद ये घर में मोरे चलही। मैं तुमन ला ये देखथों रे बाबू हो। कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? अइसनेच मारथे अउ अपन। त नी मारबो। वहाँ चुचरू टूरा के वह साइकिल में बइठ के जात हे। वाह, मोला त कहात हस ते हा। अब ते कइसे जी? कइसे? वो दिन। हाँ। मैं तोला बार-बार समझा के जात हूँ चंदा, ये घर स्वर्ग के बरोबर बढ़िया चलत हे, वइसने टाइप के बोध लइका ला तैं बढ़िया शिक्षा दे लेबे अउ सही समय में स्कूल ले जाके आ। सुनत हो ना? हाँ। जाए बर जात हो नोनी भैया। हाँ। जल्दी से आ जाओ, टाइम मत करू। काबर घर में कोई देख रेख करइया नहीं हे। वो तो बात सही हे। तुम तो जानतेच हो। भगवान खुश रखे। ए दुखिया, मोर थैला ला ला बहिनी, जल्दी ला। ले जाओ जल्दी से, गाड़ी छूट जाही। मैं जल्दी जात हूँ। ये भैया। हाँ, का बात होगे रे? जात हस का? जात हूँ भाई। अउ वो पोकर्रा भैंसा ल कइसे करहूँ? अरे, ओला तरिया में ले जाबे, धो के ले आबे। ये दे, जात चल, ठीक हे, मैं जात हूँ। का जल्दी गोठियात रहे हो अपन? वो भैया ल कहत रहे हों, मोर बर ओइसने वाला जामुन लाबे कहिके। हाँ। आनी बानी कचरा खवाबे, ते तो नमक खानी लगे घलो। ते का मंगा हस वो? मैं हा? हाँ? अरे तो मोर घर में तो मोर हाथ में सबे चीज हवे। जैसन बना के तैसन मैं बना खा रहा हूँ, मोला कोई चीज के कमी नहीं। भौजी हो ना तैसे, ते मोट्ठा वाला जलेबी मंगा हस का वो? हाँ? मोट्ठा जलेबी? आओ। ले ठीक हे। भौजी। काय नोनी? सुनत हस या? हाँ, बता ना। मोर कॉलेज जाए के टेम हो जाही ना, हाँ। जब तक भी हम आके मंदिर ले ना, हाँ। पूजा करके आत हूँ, तुलसी के चौरा ले, ते ह ना मोर आत ले मोर बर दूध ला गरम करके रखे रबे भौजी। हाँ नोनी, जा जल्दी से आ जाओ, टाइम हाँ। मत। जैसे पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अग्नि से तेज है, कौन काजल से कारी। जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से। बोले तुलसी मैया की जय। तरी हरि नाना हरि नाना हो, संगवारी मोर रामा भजो रामा सिया राम, संगवारी मोर रामा भजो रामा सिया राम। ओ तरी हरि नाना हरि नाना हो, संगवारी मोर रामा भजो रामा सिया राम, संगवारी मोर रामा भजो रामा सिया राम। पहिली सुमरनी सुमिरथो तुलसी मैया ला, संगवारी मोर रामा भजो रामा सिया राम, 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 गिरधारी मोर रामा भजो रामा सिया राम। बोले तुलसी मैया की जय। भौजी। आई आगे? हाँ, मैं आ गेंव यार, पूजा करके। सुनत हस नोनी? हाँ। मैं खाना बनाने हूँ, खाना खा ले, तब ले स्कूल जाबे दई। ओहो, खाना बनात हस? हाँ। सुनत हस भौजी, तोर खाना के बनात ले ना, मोर खाना के खात ले मोला लेट हो जाही या, मोर संगवारी मन ह मोर इंतजार करत होही। खैर कोई बात नहीं, तैं खाना नहीं खास ना? हाँ। मैं तोर बर सुंदर के ले दूध गरम कर देथों, दूध पी लेबे, चले जाबे दई। ओहो, ते एकदम जिद करथस भौजी। ले ना या, मैं आहूँ तहन पी लूँ दूध ला, ओमे का हे। सुनत हस? हाँ। सुनत हस नोनी, मैं तोला बारंबार समझात हवों, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे, कोनो लड़की मन सन खेले झन भुलाबे, या तो कोनो लड़की मन सन झंझट मत होबे, अउ ध्यान लगा के पढ़बे। काबर? ए गरीबिन के नाम निशाना चला लेबे नोनी। हाँ भौजी। तोला मैं चाहे बेटी कहाँ, चाहे बेटा कहाँ, ई घर में तोला देख के घर में ला मड़ाए हँव बेटी। हाँ भौजी, ते जानत हस या। एकदम ध्यान लगा के पढ़बे। हाँ, मैं पढ़हूँ ना भौजी। तै मयारू बन जा। हाँ भौजी। तै मयारू बन जा। अउ सिया बरोबर मयारू बन जा। अरे, महूँ पोकर्रा भैंसा ल धो के आत हों, ओकर चिपरा उपरा ठिकाना नहीं हे। अरे चलो भैया घर ती, ये भौजी, भौजी हावस वो? का होगे वो, का हे बाबू? ये दाई, त कइसे आरुग राग धर के गोठियाथस भौजी? ई काला बताऊं बाबू, मैं काला बताऊं? हाँ, हाँ। सुनत हो ना? हाँ। तुंहर भैया रायपुर गे हे। अच्छा, अच्छा। अउ नोनी मोर स्कूल गे हे। हाँ। घर एकदम सुन्ना सुन्ना लागथे बाबू, एकदम मन उदास लागथे वो। आज मोरे घर में दुख के हरइया कोनो नहीं तइसे लागथे। या, त मैं त हवँव वो। हाँ? मैं हाँ। त ते हवस त का काम के हो? टूरी के मिले टूरी अउ टूरा के मिले टूरा। तै बस्ती तरफ जाथस दुकान में पान ठेला में चटर चटर गोठियात मला मराथस। हाँ, हाँ, हाँ। मैं गरीबिन अपन दुख ल धर के घर में बइठे हँव बाबू। ये तो बात सही छे। सुनत हस? हैं? अई तुंहर गाँव में त हमर बहिनी के कथे जानथव वो? तुंहर बहिनी? हाँ। का नाम से? अई परमिला। ये दाई, वो त हमरे घर के मोर बाई हरे गा। अई हाय, तुंहर घर के हे? वो तो मोर बाई हे वो। हाँ, तो नहीं तो। विला भाग नहीं बताते। कइसे होगे? सफा नत्ता चोरो बोरो कर देते। कइसे? अई बहिन दमांद मार रथे वो। या। सुनत हस बाबू। आय? मोर बहिनी ना तुंहर घर के हे ना? हाँ, हाँ। मैं नानपन के देखे हँव। मड़िया बइठत ही तब के। ए, मोर बाई ला? बहिनी ल एक नजर देख लेते, मइके दुख सुख ला गोठिया लेते, कहीं मन लगे बाबू। हाँ। एक दिन बर भेज देबे नहीं, हाँ, भेज देबे भाई। ये हमर घर बाई ल कथस? भेज देबे वो बाबू, गौ इतनी ईमान से। मैं हमर घर बाई ल नहीं भेजों। काबर? काबर वो हाथ लमरी हे। आई? मइके में तो बने रहिसे त तुंहरे घर आय कइसे बिगड़ गे हो? ये करम तरल आय नहीं। हाँ? वो सरपंच घर जा जाके बिगड़ गे हे। ले जा जल्दी। ये कहाँ वो? हमर घर। ये ओ दाई के, ओकर दाई के, ओकर दाई, ओकर दाई। दाई ले देखे वो हमर घर तोला। ये भटेला ना। मुड़ी में राग लाग गे बहिनी। हमर का बहिनी काली के निकले हे, काली के ले ना, ना ओला घर के फिकर, ना ओला बन के फिकर, ना तो ओला डइकी के फिकर, ना तो ओला लइका के फिकर या। गाड़ा के बछवा किंजरत हे बहिनी, गाड़ा के बछवा। आन तो दे ओकर मजा ल में बतावत, चिल्लावत हे। ते आ ले ले रे हमर घर के ढम ढम। मैं आज तोला नहीं छोड़ों। मैं जब भी आथों घर में नहीं रहस। अउ आबे तो तोला इतना मार मारहूँ, इतना मार मारहूँ, त मोर हाथ मत चले। ते आ ले ले। कहाँ वो? का हो गे हो? काबर चिल्लावत हस? दाई टूरी के। का हो गे कथों? ले देखे, ये ते हरिया कहीं क्या नहीं जानत हे, नारी वंदना के फार्म भरे बर गे रहेंव। ये ह काला जानही वो? कहाँ गे रहे? नारी वंदना के फार्म भरे बर। सरपंच का? अई तब वो। ओला तो मैं भर डारथों। ओ, ते भर डार, कब का फार्म ह माड़े रहिसे? ते सरपंच का काबर भरा जाते? ओला तो मैं भर डारथों। भर डारथों तो का बात हे? चिल्लात हस? कहाँ गे रहे कथों? अई तक के कहाँ बताहूँ तोला? अच्छा, हाँ। अच्छा, ये बता। हाँ? ये तना ना, लइका मन बनेच बने हे नहीं? अई लइका मन ला कथस वो। हाँ। लइका मन ला त अभी खवा के ट्यूशन में भेजे हँव वो। ये दे, अउ नानचू ला? अई, वो सुते हे। हाँ, मोर नानचू यहे लागा। लु, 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 लु रे, लु, लु। उही ल कहत हँव। अच्छा, ये बता। वो सुते, अभी पी के सुतिस हे। एक ठन बात हे। अई, का बात हे? मैं चंदा भौजी का आज नौकरी करत हँव त जियत हँव। अई? चंदा भौजी तोला का कथे? हाँ? एक दिन बर हमर देरानी ल भेज देबे, अइसे कथे। अई सुनत हस वो? बड़ दिन के आए हे हमर दीदी चंदा हा। ये जाल बांधा के खाल्हे पारा म आए हे वो। मैं एक दिन तो ओकर नजर ला देख लेतेंव, थोथना ला घला वो। कोन जनी घर ले निकलथे कि नी निकले। एको दिन नी अबरा हँव दाई, आए 12 साल होगे ओला। हाँ। सुन ना। का होगे वो? तोला भेजे भेजत हँव। हाँ। काबर एक झन मोर बाई हरस, तीन झन लइका हे। अई तो अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे, काकरो से गोठियाबे मत। अउ गोठियाही ना, त तेहा मुँह म पेरा ल गोंज डारबे। ये सुनत हस? हाँ। जाए बर जाबे। हाँ। पर मैं जे घर में नौकर लगे हँव, वो स्वर्ग जइसे घर हे। ये दई, वो घर ला स्वर्ग से सुंदर हे कथे दाई। हाँ। मार झेंझरी महल में कैना बरोबर बइठे होही मोर दीदी हा, मोर याद करत हे या मोर। मैं जाहूँ बहिनी, एक नजर तो देख के आहूँ, हाँ। ते कहेस ना, मैं अभी जावत हँव वो। चल जा। अउ सुनत हस? कइसे? मैं जाए बर जावत हँव ना। हाँ, हाँ। ओ नानुक ला पिया देबे। ये दे होइस। अब तुही मन बताओ, मैं टूरा लोगन हा, अतकी बर ला कइसे पियाहूँ? एती आ। का होगे फेर वो? ओ अतकी बर लइका ला कइसे पियाहूँ? हाथ कहाँ भका डूडू? हैं? कहाँ चूल्हा नहीं जानेगा घलो? हैं? अई चूल्हा में गरम पानी ला रखे हँव। हाँ, हाँ। अउ पठेरा में पाउडर दूध के पाकिट माड़े हे। या। अउ निप्पल ह फूला में। हाँ, हाँ। पानी मता लेबे, एक चम्मच निकाल के निप्पल में भर देबे, लइका ला पिया देबे। या। महूँ धोखा खा गेंव गा। अउ मैं काला पियाहूँ कहत हँव, वो ह निप्पल में पियाय ल कथे दादा। चल, चल, ले, ले, मैं जावत हँव। ले जा। हाँ। चल दई। मोर दीदी ल मैं बड़ दिन के देखे हँव या, नान नान रहेन तब के बहिनी, यहाँ दे, मैं तीन तीन लइका के महतारी हो गेंव गा। गऊ। के झन ओकर लोग लइका हे, का हे, त मैं एको कनी नहीं देखे हँव। जात हँव, मोर दीदी याद करे या। अये दीदी चंदा, चंदा दीदी नहीं हस का या? अई कोन वो? ये दे, ओकरे जइसे लगत हे या, ओकर आवाज, हाँ। भर्राटा सही, गोंगल वाला आवाज वो। जा भला निकल के देखो दाई, कोन हे ते? अई हाय, मैं मर जाँव दाई। कति जान के हस? अई, अई, बहिनी, आवो, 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 ये दाई। कतक बेर के हा दाई? ले पानी। आई? ये पानी। पाँव परत हँव दीदी, पाँव परत हँव वो। खुश रह बहिनी, भगवान तोर चुरिया मर रखे वो। दूधे खा, दूधे चो, बारह गाँव गोठनी दे चुमलुआ। ए, दाई वो। हाँ दीदी, मैं गोड़ धोत हँव यार। मइके के दुख सुख ल गोठिया लेथन दाई, हमर दीदी संग संग रहनिया। ले बइठ बहिनी, अब्बड़ दिन में हस गऊ। कस वो? हाँ। सब बने बने या? अई सब बने बने ने आ दीदी। अउ तुम्हार का कइसे आ? हाँ? तुम्हार का कइसे हो? हमरो घा अलवा जलवा जियत हन बहिनी, काय करबो? आई। त कइसे सुन्ना सुन्ना लागथे? अई सुन्ना सुन्ना बात लगे बहिनी परमिला। हाँ। हमर का तोर बड़का रायपुर गे हे। आई। अउ हमर नना ला जानथस नी? अई मोर एक झन ननद हे ओ। गाँव भर में करम तरा में एक झन ते बासी पैक धर के खोजत नी मिले। अति सुंदर, एक पढ़ाई लिखाई बर मना एकदम फर्स्ट नंबर हे वो। हर किला के फर्स्ट नंबर बहिनी, एकदम फर्स्ट नंबर हे वो। बेटी कहाँ चाहे बेटा कहाँ, उही लइका ल देख के घर में मड़ा हो बहिनी, मला मड़ाय हो वो। ओ हाँ। मोर नोनी हा स्कूल गे हे बहिनी, मोर मैं हा एक दिन लरसरहा देखे हँव या। हाँ। साइकिल में जात रहय। अई तो? अई तोरे गोठ ला करत रहय। अई? अई तो या। ए साल तो स्कूटी लिहूँ कहत हे दाई मोर नोनी बर। का कहत रहे? स्कूटी लूहूँ कथों वो, ओकर भैया ल कथों स्कूटी ले बर दई, अब्बड़ धुरिहा परथे आए जाए बर कहिके। हाँ बहिनी, चीज बस वाले मन का नइ करहू या? स्कूटी लिहू, साइकिल लूहू, लेडीज साइकिल, कभू कभू हम घलो जाही या। सुनत हस या? हाँ। ते हा घर में बइठे हस बहिनी, कोसा कीरा सर खुसरे हस या। ते बहिर जाके सुन। काला? बहिर जाके। काला बहिनी, काला? हाँ, काला बहिनी, काला का? तोर बारे में अतेक चर्चा चलत हे, का गली, का मोहल्ला, का के, का का, अइसने कचारी चलत हे वो, एला हम जानथन बहिनी। अई, वो प्रशंसा चलत हे? अई त वो। कइसे वो? सुनत हस या चंदा दीदी? हाँ बहिनी। मैं ह रात कुन सुतथों या। अई? त मोर भौजी ह मोर खटिया के एक भांवर बक, बक, बक बरथे कथे या। काय किथे? टोनही बरथे मोर खटिया के एक भांवर, हमर भौजी ह कहा या। ये टूरी पगली हे का वा? अई, ले देखे। कते बलाथस वा? ते मसानगंज बलाथस का हो? टार दई, हम हाँ काली बला हन दई। तो कइसे मार मार भूत परेत मार रिझे असन गोठियाथे जी पगली बरोबर। ईमान से बहिनी, तरिया म सुन ले तोरेच गोठ। अई? खेत में सुन ले तोरेच गोठ, बोरिंग में सुन ले तोरेच गोठ। या बहिनी, मैं गोठिया तो कोई गलत बात ला नहीं बता। सुनत हस बहिनी परमिला। हाँ? मोर घर सुंदर के ले बइठे हस ना। हाँ या। स्वर्ग बरोबर मोर घर हे, मंदिर बरोबर मोर घर हे। सुनत हस ना? हाँ। देवता बरोबर मोर पति देव हे, अउ बेटी बरोबर मोर ननद हे वो। बने सुंदर घर ला ते बिगाड़ मत बहिनी, बने सुम्मत के बात ला बता या। सुनत हस या चंदा दीदी? हाँ। खुद के उपजारे लइका तो लात में मारत हे। ये तो ननद ए, ननद। पढ़ लिख के तैयार होही, ससुरार भेजबे। तो अपन घर ला देखही का तोला देखही वो? कस वो? हाँ? तोला बने बने गोठ ला गोठिया के कथों, त कइसे उल्टा पुल्टा गोठियाथस ते वो? अई, त मैं बनेच ला गोठियाथों बहिनी, बनेच ला गोठियाथों। कहीं खाए पी रेस का? अई, मोर बात ला मानिस वो चंदा दीदी, ते हर देवारी दसरहा मानिन। अई, तोर बात नहीं मानिन ना, ते मन धरे धर बोहिन। ये तई? हाँ, तया। मैं हा तोर बात ला नहीं माना रे, तू कहीं चल, कहीं करे। बने बने मइके दुख सुख ला गोठिया के कथों। दे वो, दे, दे। देखा था, देखा था, देखा था तू। देख ले रे, देख ले। आई? कला ते पे देख ले, मार, अउ आँखी नटर के देख ले। कभू काल में आ वो मौसी आई, चचकार के निकालत हे बहिनी, चचकार। आई पाँव परत मौसी, पाँव परत वो। हाँ, ये चचकार के निकालत का खपरा लड़ंगी हा। ते हाथ बने हवस वो? हाँ, हम बने हन। बने सुम्मत के बात ला बताती दई, ते वो बिम्मत के बात ला बता का। बाल न बच्चा खाए बर अच्छा। देख ले चिकन चिकन गोठियावत हों, अउ एला देख ले मैं गलत के रास्ता बता दो। तभे रे, लोग लइका वाले हमन के मार अटिया अटिया के मेछरा मेछरा गोठियाथे रंगथो का रे। आ तो जान ला नहीं पूछे या, लोग लइका पूछथे, तोला का पूछही वो, झंझरी महल के रहवइया ला, हाँ। कोसा के खिसरे रा, ओतरीच भर मोर राजमहल के घूमबे रे कीरा बरोबर। ते का जानबे दुनिया निकल के देख, तोर कत्तिक चारी होत हे तेला। बने बात ल मोर पाट के बहिनी के बतावत हों भइया हो, ले देख ते, मोला मार के निकालत हे। पर रोना पड़े। ये टूरी हा, ये केस कन बड़ भड़क के दई गपकी। नान चुरी त अतिक मुंह नहीं रथे, एकदम अग्गी लगे कर मुंह हो भगवान माँ कसम। एकदम मार चना मुंह रथे, फर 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 करत हे कर मुंह हा। अब ये सही बात हे, का बात समझ नहीं आते ही बोला। अब अतिक सुंदर मोर लइका मोर ननद हे, ऐसे तो मोर गली गली चारी निंदा नहीं करे हो। जात हन गा। अये बहिनी आते आते वो, ये परमिला। आई वो, ये टूरी। आई का आया? आत आत बहिनी आत। हम नहीं आन बहिनी, नहीं आन। बहिनी आना वो। तुमन तो नहीं हो, हमला खला दे उदई। हाँ, तो नान नान लोग लइका वाले हरन। अरे वो, समोसा बनाहूँ, आना समोसा खाबे हो। हाँ? नाश्ता करके जाबे, नाश्ता। नाश्ता? हाँ। आगी लगे तोर नाश्ता पानी, चाय नहीं बनाए भांटो, देख तो गा। वो समोसा बना रही है। ओ, ले देखा था। अरे वो, एक कम मार भड़क था, दई तो हूँ, हाँ। तो रिस नहीं लागी? एक ठन गांव के बेटी मैं अंती है, बड़ खड़थस। मारे के दारी चेचकारे मौसी कोरम जाग बैठ गिनते हो। नहीं, अब गुस्सा ते एकदम कैसे कैसे गोठियाथे बहिनी, ते पे एक मोहर रिस लग गया, माँ कसम। मैं बनेच बात ल बताथों वो दीदी। आना बहिनी, आना वो। आई बता ते तेल बने बता दई। मैं बनेच के बात ला बतात हंव दीदी, मैं कभू गलत रास्ता नइ बतांव दाई, मैं धरती माँ कसम खात हंव। भाई, तोर बात ला मानहूं परमिला, ते मैं बन जाहूं। ये दाई, एकदम बनबे बहिनी। अरे बहिनी, आवो, आवो, आवो। ईमान से बहिनी, मैं ना घर में खुसरे, कोसा कीरा सन खुसरे हंव। हाँ। घर में पानी, घर में सरी चीज ह होथे, त काला जानहूं? ओ, जगह जगह बाथरूम बना दे हे आजकल। नी पहिर घला जान माई लोगन मन ह। ते कहाँ निकलही गा, नहीं निकले। त? बस वा? हैं? त ते महतारी बंधन के फारम भरेस या? आई भरेन बहिनी, भरेन या। हमर गा कहाँ के वो 1.5 फुटिया? हाँ। कहीं नहीं जाने, भका भक मारत हे मोला। चेतकार के निकाले में। एरे गेरे डौकी थोरे हो जाय। तया। आई आनो गो, आनो गो। आई ले चल। सुनत हस बहिनी? हाँ। मैं तोला ना, अतिक बड़ मोर घर दुवार हवे, महल बरोबर, मंदिर बरोबर। ये बात ला कथों बहिनी, बने सुम्मत के बात ला बता या, बिम्मत के मत बता बहिनी। ईमान से बहिनी, मैं कभू तीन तीन लइका के महतारी हंव या दीदी। हाँ भाई। हैं? अइसे ते झूठ लबारी नहीं बोलस हो। मैं जिंदगी में आज तक मैं कभू काकरो का झूठ नहीं बोले हंव या। हाँ। ते का सच बोलहूं बहिनी? नहीं बोलों या, नहीं बोलों, हाँ। हाँ, मोर बात ला ते जानत हस। हाँ। तोर बात ला मैं जानत हंव। मैं जानत हंव। अरे जाल बांध के वो सरदार सन भगा रे, तेला नहीं बताहूं अभी तक। सुन, कहाँ रहथे? कहाँ बताहूं कोई मन ला? तो वो गाड़ी में खड़ा रहिथे, एक कन गाड़ी में चघे, तेला भगाई कहीं। सुरता नहीं भुलाय, मरम नहीं भुलाय, कमती झन जाने ला। ले बहिनी, आबे हो। भाई जे, जब देखो तब हमला खिसियात रहथन बहिनी। ले तो जानी ती पारा के मन का कही हमला। एक तो नहीं जानत रहिस ते, खांस तो गा तो मन है। अले बता। वो हा पढ़ लिख के यही बुता काम ला तियारबे वो दीदी। सिरतोन में बहिनी, मैं मइके आए हंव ना, कतिक मार मोटा कटा रहे हंव, कमाई के मार एकदम फाफा सन फिलफिलिया सन हो गे वो। देख ना, देख, सिंगल खपरा। हड्डी हो गे बहिनी। खपरा सन होत हस, दिन के दिन सुखात हस, ओकर पढ़ाई लिखाई जोरा, ए डहन अपन जोरा, ए डहन आदमी के जोरा, मैं तोर सक्कल ला देखथों। अलान तो दे, महूं बानी वाले बेटी हो, हाँ। रोक भाई ठोक वाले हरों। उच ला कहाथों दीदी, वो जब ही ना बाप के बेटी हा, पूजा करे बर ओला काम ला तियारबे, अउ नइ करही ना तो चुंदिया के निकालबे, तब तोर गति ह बनही वो। हाँ बहिनी। बइठे, बइठे मार। बने करे बहिनी, परमिला आइस वो। हाँ। मोला अक्कल बताइस बहिनी, मोला ज्ञान बताइस वो। हाँ दीदी। हाँ। मैं जात हूँ। हाँ। नान नान लोग लइका मन ह काबर रोथे या एक झन ह। अइसे? हाँ, ले जा बहिनी, जावो। हाँ या। अउ आबे रे, मड़ई बर। शिवरात्रि मड़ई बर आबे, शिवरात्रि मड़ई बर। आई शिवरात्रि बर? अउ ले दीदी, मैं आत हूँ। ले, हमर घर का कहाथे? वो घर हा स्वर्ग जइसे हे। ओकर घर, ओ घर के आदत, व्यवहार अतिक सुंदर बस्ती भर में नइ हे कहाथे, ना ओकर घर झगरा नइ होय कहाथे। महूं बाप के बेटी वो, हाँ, कइसे झगरा नइ होय, तेला मैं अभी लड़ा के बताहूं। महूं सुंदरिया के बेटी हंव वो, सुंदरिया के बेटी, हाँ, कइसे झगरा नइ होय, तेला मैं अभी लड़ाहूं। मैं जात हूं दाई, हमर का नानू का देखत हंव वो। तहूं आस वो, वो बड़े दीदी घलो आय, बात कइसन हंसत तेला देख ले, देखत हे। मोला नइ जानी कहात होबे, देखत हे वो, देखत हे त। अइले देखे, ये हमर घर रायपुर ले घुरघुरा हा, बिलवा हा, मैं रायपुर के मार आय हा, पइसा ल मोटरा के, ओकर बेरा नइ होय हो आय के, ओला का चिंता हे हो? ना घर दुवार के चिंता, ना डौकी लइका के चिंता, धोको खाय धोको, मार मोटरा के पइसा ल गे हे, मार आनी बानी खात बोधो जबर धोसना ल पाटत जबर नरेटी का बोधना दे दे खात। ते तारे आले ले बिलवा, कहाँ के डोंगा रख के तोर 12 13 बजात हंव, हाँ। चाहे ये घर में चाहे तिही रहा, ये घर में चाहे मिही रहा, महूं बानी वाले बेटी, कहाँ तक नाम हे चंदा, कठौती में गंदा, मांग हे चंगा। मस्तानी के। कोन जनी कहाँ थे? ओ, कइसे आन दिन तो भौजी मोला लेगे ला आय आधा बिचली। अउ आज कइसे आज मोला लेगे नइ आत हे? बट्टी म होगे, जाथों नहीं ते मोला एकदम गारी देत होही मोर भौजी। हाँ, मैं जा रही हूँ। भौजी! आई। काय? कहाँ गे? कइसे लागत हे? कइसे लागे हमला बड़ा कल जा रहा है? आई, मैं कथों भौजी, तोर तबीयत खराब होइस होही त मोला बता रतिस, मैं डॉक्टर कर लेगे। आज लगा तो डॉक्टर ला। जाने मार तोला मार, एक साल दूसर मार लगा ले सूजी रे। मोर बर ते डॉक्टर बुलाबे। रात दिन मार सब लइका मन का जमाना के स्कूल ले आगे, मार बर्तन मांजथे, पानी भरथे, कचरा गोबर लाथे। आई, अउ तोला देख, कहाँ मुड़ी जा रहे सो? काकर घर मुड़ी जा रहे, कहाँ खुश रहे, तेला बता। मेहा आज मोर लेट हो गया, संगवारी मन सन आत ना, तेकर से मैं तोला बड़ गेट करा देखत रहे हों, ते तो लेकिन नहीं आज घला। बात बना मत तोला आथे रे, हमला सिखोथस वो हमला। आ बूढ़ा थे तेला हमला सिखोबे वो। सुना था। सारी दुनिया ला हम सिखोथन ते हमला सिखोई वो। ए नानचुन बेंदरी हे। अउ मुंह में अग्गी लगाथे। कहाँ करे लगे ते अभी आथे तोतना देखा देख। आई, मैं हा कचरा फेंकत हों, पानी भरत हों, बर्तन मांजत हों, इकर मन के कपड़ा काचत हों। एकर बाप के नौकर वो, अब मोला बनिहारी लगा हे, तब मोला तनखा देथे, मोला भत्ता देथे। सुनत हस भौजी? आगी लगा दो भौजी ला। कते तोर भैया के भौजी हो? आई? कते तोर भैया के भौजी हो, ते मोर भौजी भौजी कते? नी शर्मी नी तो शरम लगे, नाक ला उचर के गोठियाथस। ले का होइस या, मोला गारी देथस ते देथस। मोर माँ बाप ला ते काबर गारी देथस माँ? तोर दाई ददा मन हम मरे हे, त मोरे खातिर मरे हे ना? तोर दाई ददा मरे ते जाके नहीं मर जातेस वो? मोला दुख दे बर हे, तबे बात। ले का होइस भौजी? ते मोर से मुंह मत लगा, बता दों। तोर मुख ला काला कर, पानी भर, कचरा गोबर कर, कपड़ा कर, बर्तन मांज, तब तोला खाए बर दूहूं, समझे? महूं अंबानी वाले के बेटी हों। हाँ भौजी, मेहा माँ के मंदिर ले पूजा करके आत हों, तान में सब बुता ला कर दूहूं। कहाँ जाबे, कहाँ जाबे, कहाँ जाबे? मंदिर जाहूँ। आगी लगाए तोर माँ के मंदिर। देनिया फेंको तोर मंदिर ला, कुदारी में खान के। अउ ना भौजी, बड़ा सती नारी बने से सती नारी भक्ति, तोर भक्ति मांगे। मोर मंदिर के आत ले मोर बर दूध ला गरम करके रखे रबे, मैं पूजा करके आत। तोर बाप के नौकर नो, तोर पर मरता ते दूध ला गरम करहूं। पहली काम ला कर, तब ते मंदिर जाते, तोर दाई ददा के मंदिर जाते। मोर कोई मतलब नहीं। मैं बता देत हों, पानी लानबे, कपड़ा कांचबे, सबे चीज ला करबे, तोर नाश ला करव ते। जतका नहीं बोलत हों, ओतका ना ते मोला बता, ये तो मारे दे दे। जा, कचरा लान, पानी भर, कपड़ा कांच के लान, तोर बाप के नौकर नो हमें। हाँ। ले भौजी, मैं पूजा करके आहूँ, तहन सब बुता ला तोर कर दूहूँ या। हाँ, हाँ, ले जा, सब बुता ल कर। तो तोर मंदिर के पूजा करबे। ये तोर मंदिर ला मार कुदारी में खान के फेंकहूँ रे। देखिए, देख तो माँ, अतिक दिन होगे मोला छोटी से बड़े भैया माँ बाप के दुलार ला नहीं जानो। ये मोर भैया अउ भाभी हा मोला अपन बच्चा के प्यार दिही, पर कोन जनी आज मोर भैया बाहर गे हे, मोर भाभी ला का होगे ते मोला एकदम से गाली देथे। हे माँ तुलसी मैया, ते मोर चौरा में विराजमान हवस माँ, मोर घर के इज्जत ला तिही हा रखबे माँ, तिही हा बचा लेबे माँ, तिही हा बचा लेबे माँ। तुलसी के बिरवा सुखावत हे सिन सिन, दाई तोर सुरता आवत हे, दाई तोर सुरता आवत हे। तुलसी के बिरवा सुखा बहिनी हो, कतरा के बता भला। हाय, हाय। एला त मैं तरिया गे होही पानी बर कथों, काम बुता करे बर, तब आ तो ऐना सजाथे, चेहरा बनाथे, सती नारी बने तो ना। कस वो, त पानी तोर ददा लानही, कचरा गोबर तोर दाई फेंकही। मोला नौकरानी बना दे, तोर मुंह म आगी लगा दे। पेरू, तोर नाक तक, तोर मुंह ला का लगाथे जाते सी। तोर जैसे कतरो टूरी मन हवे, पढ़ के आथे, मारी बानी बानी आथे, भर भर पानी लानथे, कचरा गोबर फेंकथे, सब चीज ला करथे, फेर तोला नहीं लगे नमक हराम? का होतिस भौजी? मोला तुलसी मैया के पूजा ला करन देतिस, बात एकर बाद भी मोला मार लेतिस या मैं सहि लेतेंव। आज लगा तो तुलसी मैया रात दिन बड़ा सती नारी बने, सती नारी भक्ति, रात दिन पूजा करबे तो तोर खाए पिए बर नहीं मिलेगा। अतिक दिन गया हो ये घर में, ये दे काम नहीं से करते न भौजी, ये दे काम नहीं से करते न भौजी, तो जिंदगी में मिट बोली नहीं कर, कपटी तो ना। मार ऐसा के मार। तोर जैसे रहते, मैं तो जहर मौरा खा के मर जातेंव, नहीं ते फांसी डोरी लगा के तो डाला। खबरदार है घर में तोर भौजी भौजी कबे, तोर मुख ला काला कर, नहीं देखबे तोला, तोर का गति नहीं करहूँ ना देखबे। तोर नास ला कराते, मोर पेरे बर जनम धर धर पेरू। यहाँ का है दाई? हलाकान हो गेन हम अब, कमाई के मारे हमर शरीर में रेजा नहीं दाई, हमर हाथ गोड़ एकदम ही हो गए, का बताबे गो की, एकर बारे हमर हाथ गोड़ हमर नास ला कराते हैं। रोरो कटा रात करे मुर्दा रंगा तोर खटिया रंगा दे। तोर दाई ददा मरती मर जा रहते रे, मोला पेरे बर जनम धरे पेरू, तोर नास होते। ये घले तोर मुख ला काला कर नहीं देखबे। तो बिंद्री विनाश तो करहूँ रे, तोर गति करहूँ। सरो नहीं तो। गुने ल पड़ गे दाई, तोर सुरता ल कइसे भुला। मोर गुने ल पड़ गे दाई, तोर सुरता ल कइसे। तोर मुख ला काला कर बापरी हत्यारी तुलसी। ऐसा जान मार मार देबे। टूट बट्टा में। खबरदार है बेटा, तो मार पड़े। तोरी सुरता ला कइसे भुलाओं, सुरता ला कइसे, तोरी सुरता